कहाँ बताओं भाई, ओला कतेक मया करत रहेंव तेला। ओकर निकले नाक के रेमट ला घलो डायमंड केहे रहेंव। ले चल बे, एला पी अउ तोर गम ला भुला। तोरे अगोरा म बेरा पहा गे वो, तोरे अगोरा म बेरा पहा गे वो, बड़ा बेरा करे संगी, जी म डर समा गे का वो, चल गिंजर आबो। का बताओं ये टूरी ला, मोला बला लिथे अउ अपन अभी तक ले नइ आए हे। एक कनक नइ आए त जी एकदम धुकधुका जथे। फेर कहाँ समझही हमर फीलिंग ला ये टूरी मन, बस ओमन ला त अपन मौज मस्ती ही सुझत रथे। आ ना वो चुपू, तोला देखे बर मोर नैना तरस जथे। तोला देखे बर नैना तरस जाथे वो, देखे बर नैना तरस जाथे ना। हाय, हाय, हाय। कहाँ रहे चा? अब्बड़ बेर लगा डरेस, अउ अतना हफरत काबर हस? वाह, घर में काम रहिस ते हा, अउ मैं आन नइ देत रहिस हे, तभो ले बहाना करके आय हों। का बताओं वो मोर मयारू, तोला नइ देखों ना, मोर नींद चैन सब हराम जथे वो। देखे बर तोला हाय रे सजनिया, तरसत हे मोर नैना। सही म जी, मोला अतेक मया करथस, कभू छोड़ के तो नइ चल देबे ना? अरे पगली, त छोड़े के बात करथस? अरे तोला छोड़े से पहिली मैं अपन परान छोड़ दिहूँ। चुप पागल, नहीं तो कुछ भी बोलथस। हमन ला कोनो अलग नइ कर सके, हमन जन्मों जनम एक दूसरा के होके रबो। सच में ते कभू मोला धोखा त नइ देस ना? त चल ना, जल्दी से शादी कर लेथन, है जी। गाय चराए हियाव करे ले, गाय चराए हियाव करे ले, दोस्ती म मजा नइ हे बिहाव करे ले, मोर जंवारा डोंगरी म बैराग ले ले। सही म जी, बिहाव कर लेथन ना, मैं अपन माँ बाबू से बात करंव का? नहीं, नहीं जी, अभी मोला 1-2 साल पढ़ाई करना हे, ओकर बाद करबो ना, है। अतेक सुघर गाना गाथस जी, ते एकदम मन ला मोहि डारथस गऊ। ये सब तोर मया के खातिर पगली। ले चल, का होइस, 1-2 साल शादी नइ करेन। ले ना, एक ठन गाना सुना ना, है। ले हाव। जब जब देखों चेहरा ला तोर, घुमर के नाच जाथे मन हा मोर। तोर बिना जिंदगी मा कुछु नइ हे मोर, आके मोर जिंदगी ला कर दे अंजोर। मन हा मारत हिलोर, तरसाए मोला घेरी बेरी, घेरी बेरी वो, तरसाए मोला घेरी बेरी, घेरी बेरी वो। वाह, कतेक सुघर गाना गाए हस जी, सुन के मोर दिल गदगद हो गे गऊ। ले चल न जी, अब्बड़ बेर हो गे, चल न अब घर जाथों, हैं। नहीं न पगली, अभीच तो आए हस, अभी जाएच के बात करत हस। देख जी, माला झूठ बोल के आए हों मैं, अउ मोला लेट हो जी त मोर माँ अब्बड़ बखानही मोला। ले न जी, आज जान दे ना, काली आहूँ। ले ठीक हे, जा, लेकिन काली टाइम में आ जाबे, हैं? ले हाव, टाटा, बाय बाय, बाय बाय मोर मयारू। का बताओं वो, मन तो अइसे करथे कि चौबीसों घंटा तोर सन बात करत रहंव। चल ददा, महूँ ल बाबू बकही, जल्दी जाहूँ। सुरता के डोरी म फांस डारे मोला, हाय रे निर्मोही दया आवे नहीं तोला, सहे नहीं जाए पीरा मन म समा जा, कब ले अगोरत हंव जल्दी आ जा। दिन बीते ना बिताए वो, रस मया के पियाए ना, तैं पहली नजर मा वो, मोला बइहा बनाए ना। अबे आशिक, तें कर साले बइठ के गाना बस गात रह। का होगे बे? गाना गात हों त तोर का पिरात हे, हैं? अबे साले, तोला पता हे का होत हे? का होत बे, का होत हे? अबे तोर सेटिंग के सगाई हे आज। का? चल बे, झूठ बोलत हस। वो अइसे कर ही नहीं सके। कम से कम एक बार तो बतातिस ये कदम उठाए से पहिली मोला। चुप बे, साले तोला यकीन नहीं होय रे, फोन लगा खुदे पूछ लेते हैं। अरे मोर चुप्पू उसने करेच नहीं, हैं? अतेक मया करथे मोला, मोर साथ अइसने धोखा करेच नहीं ओहा। अरे बेटा, सरकारी नौकरी के आगे काकरो मया नहीं टिके। चल बे, तोला भोरहा होय होही, ओकर बहिनी के सगाई होत होही। अब देख भाई, मोर काम बताना, मान या ना मान, ते जान। संगवारी हो, का चुप्पू सही म सगाई करत हे? ए दोनों के मया हा का सरकारी नौकरी के आगू में घुटना टेक दे हे? संगवारी हो, डोमा अपन मया बचाए बर का करही, ओला देखे बर चैनल ला सब्सक्राइब जरूर कर लो। संगवारी हो, मैं हा ऐसे कुछ संगवारी मन के नाम लेना चाहत हूँ, जेमन हमर वीडियो ला सह परिवार देखथे अउ अपन मया दुलार देथे। अमित कश्यप भाई जांजगीर चांपा से, नुपुर ध्रुवांशी दीदी झलप से, धर्मेंद्र डीजे शेर महासमुंद से, अउ बेनीराम साहू भैया। त संगवारी हो, इसने मया दुलार देवत रहू। आप मन के बहुत बहुत धन्यवाद। मिलथन अगले वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।